वीडियो रउआ पूरा देखी, छोड़ के मत जाई। आ भोजपुरी में रचाइल बाटे, बड़ा मजा आई। नमस्कार, प्रणाम बा। आज फिर हमनी के एगो नया वीडियो लेके आइल बन जा द भोजपुरी शो के पार्ट 5। उम्मीद बा कि रउआ लो हमनी के जगह पहले प्यार दिल रहनी हलो वही तरह फिर प्यार और आशीर्वाद बनाए रखेंगे। आज के शीर्षक बा ब्याह कटवा। तो गांव में मंगरू के लइका के हित कहीं से आइल बा, लागता कि भोज अब जागी पटी पटीदार बटोराइल बा। जानकारी पड़ल बा ब्याह कटवा के, देखता पालानी से हित लोग कब निकलत आवे मंगरू के दलानी से। तो लड़की वाला कहले लड़का वाला से बात विचार हो गई। तो बात विचार सब होइए गईल, सोमार के अब आइल जाई आ नीमन कुछ व्यवस्था रखे वही दिने खाइल जाई। अब देखी ब्याह कटवा के लड़की वाला लोग से भेंट भइल। तो का भइल? तो भेंट भइल लड़की वाला से। तो कहलस मन में का विचार बा, आ हमरो के रउआ चिन्हत होके रउए गाँव में ससुरार बा। तो लड़की वाला देखी का कहले, गांव में हमनी के ना रहे नीजा बहरा में, शादी के बा मन बनल तो ऐनी हजा दशहरा में। तो लड़की वाला ब्याह कटवा से देखी का पूछत अड़े, रउए गांव के लइका हटे, लइका बताई कैसन बा, हमनी से कुछ झूठ न बोलेम, सच बताएम जैसन बा। तो ब्याह कटवा तो कलस की तब वही खातिर मनवा में कलस की आइल बनी। तो देखी का कहता, काम धाम अस्थिर नहीं खे, गाँवे में कपड़ा सिएला, आ मुंह देख के हमरा लागे तनी तनी पिएला। जगह जमीन सब ठीके बाटे, पहले से कुछ बढ़ल बा, आ शिक्षा में कुछ ज्यादा नहीं, दूसरा तीसरा पढ़ल बा। चाल चलन सब ठीके बाटे, तनी सा मुंहजोर ह, आ शादी ब्याह में हर जगह देखे लागेला चटोर ह। तो मीठा मीठा बोल ब्याह कटवा लगैलस ऐसन आग, आ चक्कर आ गई लड़की वाला के, गई लमी लेके भाग। तो कुछ दिन बीतला के बाद लड़का वाला के घरे पूरा तैयारी बा कि लड़की वाला आवता। तब देखिए आगे क्या होता। पूरा तैयारी लड़का के घरे, दिन आज धराई, आ लड़की वाला पहुंचल नहीं, बुझाता बियाह गबड़ाई। तो सवेरे से इंतजार भइल ह, हो गई अब शाम बा, समझ में सब करा आ गई बा, बियाहे कटवा के काम बा। तो देखी गांव में जेकरा घर खुशहाल बा, देख भरल पुरल बा, ओकरा पीछे ऐसन लोग पड़ल रहेले। तो ओकरे पीछे लोग पड़ेला जेकर घर खुशहाल बा। अब हमारा बुझाता है में कैमरामैन रोहित बाबू के चाल बा। तो रउआ लोग बताएम लो कि वीडियो कैसन लागल ह, कमेंट बॉक्स में जरूर बताएम। आ चैनल के सब्सक्राइब भी रउआ लोग करेम लो, आ बेल आइकन के टन टन दबाएम लो। हमनी के फेसबुक पेज बा जय बिहार टीवी 21, ओकरो के फॉलो करेम लो। आ वीडियो के रउआ लोग ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करी लो। और आगे हमनी के कौन चीज़ पर वीडियो बनाई जा, ये पर रउआ लोग कमेंट बॉक्स में जरूर बताएं। धन्यवाद।